तबलीगी निसाब वारो मौलवी इल्फास पाजे मकाती बेलियास में 136 सिफे ते लिखे तो मेरी तमन्ना ये है कि मैं मौलाना अशरफ अली थानवी की तालीम को आम करूं। मौलवी अशरफ अली थानवी जी तालीम आम कया मुझी भी तमन्ना ही काने का। मुझी तमन्ना है तो अशरफ अली जी तालीम वधे और मुजादा मुसलमान जो कमा त रसूलुल्लाह जी तालीम ॾाढे तो रसूलुल्लाह जी तालीम आम थे, कुरान जी तालीम आम थे, रसूलुल्लाह जी तालीम आम थे। पर मौलवी अशरफ अली जे तालीम के आम करण जे लाइ थो लिखे त मेरी तो ख्वाहिश यही है कि मौलवी अशरफ अली साहब की तालीम आम करूं। से रिसालो अल इमदाद कढिजो। हाणे मौलवी अशरफ अली जी तमन्ना कहिड़ी आहे उहा तोखे ॿुधायां। मौलवी अशरफ एथो तबलीगी जमात वारो चवे त मुंहिंजो इरादो इहो आहे त मां रुगो कमु इहो कयां त झंग में, थर में, बर में, सिंध में, पंजाब में, मशरक में, मगरब में, जर्मनी में, जापान में, जाथे काथे मौलवी अशरफ अली जी तालीम आम कया। जिथे किथे मौलवी अशरफ अली जी तालीम आम हुजे। हाणे मौलवी अशरफ अली जी तालीम हिन किताब में आ। हिन किताब जो नालो आहे अल इमदाद। छा आहे नालो बाबा? ॾाढे ॾाढे जो छा आहे नालो? अल्हम्दुलिल्लाह ही जेको किताब आ मां वटि छपियल बि देवबंद जो आहे। हाँ, पाकिस्तान जो भी छापो नाहे जो ते सुभाणे चंडूल चवंदा त इहो छपराए खणी आयो आहे। न हे मां घुरायो ई इंडिया में जो आहे। अज़मतबा, इमदादुल मताबा, थाना भून, जलवा गर्दीद। हिन किताब जो सन लिखण जो आहे सन 1336। कॾहिं अबा? सन 1336 में ही किताब लिखियो आहे। अॼुकल्ह आहे 1417 हिजरी हले थो पियो। तक़रीबन 80 साल हिन किताब खे गुज़री आहिनि। हिकिड़ो दफ़ो न पर 80 साल खां वठी करे किताब बार बार छपबो पियो अचे। बार बार किताब छपबो पियो अचे। हिकिड़ो दफ़ो न मतलब कई दफ़ा ही किताब छपियो आहे। हाणे हिन किताब जे 35 सिफ़े ते हिकिड़ी ॻाल्हि लिखियल आहे। दुरूद पढ़ंदो हल मां तोखे मौलवीअ जी ॻाल्हि लिखी ॿुधायां। اللهم صل على سيدنا ونبينا ومولانا محمد وآله وصحبه وسلم। صلاة بلند آواز। اللهم صل على سيدنا ونبينا ومولانا محمد وآله وصحبه وبارك وسلم عليه। मुंहिंजा प्यारा दोस्त अज़ीज़ 35 सिफ़ो आहे। हिन जो मौलवीअ जो हिकिड़ो शागिर्द आहे। उहो शागिर्द थो हुनखे ख़त लिखे ओ साईं सगोरा मूंखे तोसां ॾाढी मोहबत आहे। अशरफ अलीअ जो मुरीद आहे। अशरफ अलीअ खे ख़त थो लिखे त मूंखे तोसां ॾाढी मोहबत आहे। अव्हां जो हिकिड़ो किताब जंहिंजो नालो आहे हुस्नुल अज़ीज़ ओ मां पढ़ंदो हा, रोज़ पढ़ंदो हा, मुतालो कंदो हा। हिकिड़ी राति मां पढ़ी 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 उन किताब खे सीने ते रखी सुम्ही पियुसि। सुम्ही जो पियुसि त ख्वाब पियो लहा। ख्वाब पियो त मां साईं जन जे ख़िदमत में हाज़िर आहियां। ऐं जंहिंमहिल साईं जन जे ख़िदमत में हाज़िर आहियां उते हाज़िर थियण खां बाद में मूंखे निंड अची वई। उन निंड जे ग़लबे में मां तव्हांजी ज़ियारत खां मुशर्रफ थियो आहियां। पासो वरायमि, हेॾे लेटा होॾे लेटा। उन लेटण खां बाद में मां छा थो ॾिसां त मां कलमो शरीफ़ पियो पढ़ां। ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। सभई तो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। सभई तो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। मां ख्वाब में लेटो पियो आहियां। अव्हां जो किताब पढ़ियो अथमि ऐं प्यार शौक़ सां नबी ते कलमो पियो भरां पर मुहम्मद रसूलुल्लाह चई न पियो सघां। छा पियो चवां पोइ माज़ल्लाह माज़ल्लाह ला इलाहा इल्लल्लाह अशरफ अली रसूलुल्लाह। ॿुधो ॿुधो तकड़ न कयो। चए थो पोइ जंहिं महिल मां इहो अशरफ अली रसूलुल्लाह चयो त मां दिलि में सोचियो त इहो त मां ग़लति थो पढ़ां। कोशिशि कयमि दुरूद पढ़ां, नबीअ ते सलात पढ़ां।
इहो जेको ला इलाहा इल्लल्लाह मआज़ल्लाह अशरफ अली रसूलुल्लाह चयो आहे, इन जी तलाफ़ी थिए, इन जी कुचुक मुंहिंजी माफ़ थिए। मां दुरूद पढ़ा, पर दुरूद में छा पियो चवां? अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबीना व मौलाना अशरफ अली। चवे थो त मां आख़िरकार मूंखे इहा बि ॻाल्हि ॾुखी लॻी त कलमो बि ग़लति पढ़ियो अथमि, उन खां बाद में दुरूद बि ग़लति पढ़ियो अथमि, मां पाण खे ग़लति पियो भायां, पर ख्वाब हो नेठि इन धरतीअ में परेशानी में फतकी फतकी जागी पियुसि त पघरियो पियो आहियां। चवां पियो तौबह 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 तौबह, माखो चुक थी वई आहे। हाणे भला अगारो त निंड रही, हाणे जागा थो, जागण खां पोइ भला हाणे त कलमो सही भरिया, हाणे त भला दुरूद सही पढ़ा, पर हाणे जागा थो, खत ते वेठो हा, पर वरी बि चवां थो ला इलाहा इल्लल्लाह अशरफ अली रसूलुल्लाह अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबीना व मौलाना अशरफ अली। हाणे अगारो निंड हुई, हाणे जागा पियो, जागंदे तव्हां ते कलमो भरिया पियो, जागंदे तव्हां ते सलात पढ़ा पियो। मांखे ॾाढो भउ थियो आहे, तूं मुंहिंजो उस्ताद आहे, मौलवी आहे, महिरबानी करे ॿुधाए त मूं वारो ईमान वियो या बचो, मुंहिंजो हाल अलाए कहिड़ो थींदो। ओ अशरफ अली साहब वारो कर मूंखे फतवा ॾे। हाणे मौलवीअ जेका फतवा ॾिनी आहे, सलात पढ़तो अखर पढ़ी ॿुधाए। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबीना व मौलाना मुहम्मद व आलिहि व बारिक वसल्लम। हाणे हे लफ़्ज़ आहिनि उर्दूअ जा, मां उर्दू बि पढ़ां थो, उन जी सिंधी माना बि कयां थो। अॻ में असुल लफ़्ज़ पढ़ा, अब इजाज़त आहे पढ़ा? हाणे इन जो जवाब ॾियणो छा खपे? सां तव्हां ॼट ॾहरारी जा अणपढ़िया पढ़ियल समझदार मैट्रिक पास के बीए हूंदो, के सफ़ा ठुप जाहिल हूंदो, अवां सभिनि जी फतवा कहिड़ी आहे त जवाब छा ॾे? हा मौलवी ॾाढे त चओ, ॾाढे ॾाढे चओ, तौबह कर, ईअं चवेसा न? ॾाढे तो छा चवेसा? तौबह कर, नओ कलमो भर, मुसलमान थी। अरे तू त कादियाननि खे मारे वे, तू त मिर्ज़ाइनि खे मारे वे, तौबह कर तौबह कर। मां केरु थींदो हा जो मां ते कलमो भरे, मां केरु थींदो हा जो मां ते सलात पढ़े, ईअं चवे सा न? पर न, ईअं नथो चवे। छा थो चवे? जवाब, इस वाक़े में तसल्ली थी, तू जिसकी तरफ रुजू कर रहा है वो बऔनिही तआला मुत्तबिउ सुन्नत है। चए थो घबराए न, तुंहिंजे लाइ तसल्ली आहे ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह जे बजाए जेकॾहिं तो ला इलाहा इल्लल्लाह अशरफ अली रसूलुल्लाह चयो आहे त गणती न कर, मां बि त रसूल जे सुन्नत ते हलंदड़ आहियां। पोइ जे माते कलमो भरी त बि नबीअ ते भरी, जे माते सलात पढ़ी त बि नबीअ ते पढ़ी, का वॾी ॻाल्हि कान्हे, का तो जो ईमान कोन वियो, तोखे तसल्ली आहे, छो त तो जंहिंजे मथां रुजू थी करे कलमो ई दुरूद पढ़ियो आहे, सो नबीअ जे सुन्नत ते हलंदो आहे। हाणे तोखे तसल्ली थियणु खपे, तो वारो ईमान कोन वियो। हाणे ख़ुदा जे वास्ते ओ खिपरे जा मुस्लमानो, मां तव्हां खां पुछां थो त कादियानी काफ़र आहे या न? ॾाढे जो काफ़र आहे या न? पर कादियान खे बि गॾ जा पुट मारे विया। छाजे करे? जो कादियानी बि चवंदा ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह। कादियाननि जे किताबनि में लिखियो पियो आहे, कादियाननि जे मस्जिदनि ते लिखियो पियो आहे, कादियाननि जे दीवारनि ते लिखियो पियो आहे ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह। हो कलमो ॿियो कोन भरींदा आहिनि, इहो ई भरींदा आहिनि जेको ज़ाहिरी मुस्लमान भरींदा आहिनि। पर हे कादियाननि खे बि मारे विया, हे कलमो था भरनि ला इलाहा इल्लल्लाह अशरफ अली रसूलुल्लाह अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व मौलाना अला अशरफ अली। अशरफ अली ते सलात पढ़नि था। हाणे सच ॿुधाइजां त कादियाननि जा बि बाबा चइबा या न? कादियान खे मारे विया या न? चओ त कादियानी काफ़र, ॾाढे चओ कादियानी, ज़ोर सां चओ कादियानी। अरे सभई हथ मथे खणी चओ कादियानी, ज़ोर सां चओ कादियानी, कादियानी। ऐं हिन कलमे खे जाइज़ करण वारो बि, ॾाढे चओ हिन कलमे खे जाइज़ करण वारो बि, ज़ोर सां चओ
हिन दुरूद खे जाइज़ करण वारो बि ऐं जेको इलियास खन्नास चवे त मां बि मौलवी अशरफ अलीअ जी तालीम खे आम करण लाइ आयो आहियां, मुंहिंजो को मतिलबु कोन्हे जेको इन जी तालीम खे आम करे सो ऐं जेको इन जमात जे पुठियां हली करे बिस्तरा खणी हले सो छा बचो? थको ई कोन बचो। बचो बा ॿुधो मुंहिंजा सोणा, मुंहिंजा भाउ मुस्लमान, हिकिड़े हमराह पुछो हो कुराड़ीअ खां, ॾाढी चइजी अब्बा हिकिड़ो मसइलो त ॿुधाए, मां नौजवान आहियां, ख़बर कान्हे। कचहरीअ में वेठे वेठे जेकॾहिं कंहिं मर्द जी उघड़ खुली पवे त हुनखे ढकियल लफ़्ज़ कीअं चइजे? त माई चयो अब्बा हुनखे चइजे त तुंहिंजा गाबा था ठाहिनि। पाण ई सम्झी वेंदो, गोॾ ॿोॾ ठीकु कंदो। चई भला कुराड़ी ॾे ख़बर, जेका माई वीचारी जो कपिड़ो हेॾे होॾे थी वञे त पोइ छा चइजेसि? चए पोइ चइजेसि त तुंहिंजा तिर था हारजनि। त हमरा थो चए कुराड़ी तो वारो त फको बि कोन बचो आहे, तुआरी त डखी ऊंधी थी वई आहे। ख़ैर जो ओ मुंहिंजा सोणा, हे कावड़ा वतन था मिर्ज़ाई काफ़र, मिर्ज़ाई काफ़र से तहज़ीर उल्लास कढी दे। मिर्ज़ाई काफ़र, मिर्ज़ाई काफ़र, कादियानी काफ़र। अदा जेकॾहिं कादियानी काफ़र आहिनि त कादियान खे दग बि त देवबंद ॾसियो हो। हे किताब आहे मुंहिंजे हथ में, किताब जो नालो आहे तहज़ीर उल्लास। छा आहे नालो? मज़े जी ॻाल्हि आहे, छपियो बि देवबंद में आहे। पाकिस्तान जो छापो अब्दुल रहीम घुराईंदो ई कोन्हे को, हिननि जे ॻोठा घुराईंदो आहियां त तव्हांजे मुल्क में छपी आहे ॻाल्हि। अवा ॾिसो पढ़ो, किताब जो नालो आहे तहज़ीर उल्लास, राशिद कंपनी देवबंद में छपियो आहे, इंडिया जो किताब आहे। मुंहिंजा प्यारा दोस्त, हिन किताब जे अंदरि हिननि छा लिखियो आहे? नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे नाले मुबारक जे बारे में 22 सिफ़ो आहे। हिन 22 सिफ़े ते लिखण वारो मौलवी छा थो लिखे? पहिरीं बुनियादी ॻाल्हि तव्हांखे ॿुधाए त मौलवी कहिड़ो आहे। हे जहिड़ो तहिड़ो मौलवी कोन्हे। हिकिड़ा अहिड़ा जंहिंखे कुती बि कान थी सुञाणे। इहे हर गुरु देवबंदी आहियूं, असां देवबंदी आहियूं, ऐं सुञाणनि खे देवबंदी बि कोन था पिया। पर हे उहो माण्हू आहे जंहिं ख़ुदि दारुल उलूम देवबंद जो बुनियाद रखियो। सम्झो था न? जंहिं शख़्स दारुल उलूम देवबंद जो बुनियाद रखियो, यानी देवबंद अॻ में हुयो ई कोन। हे उन जो बानी मबानी आहे, जंहिंजो नालो आहे मौलवी मोहम्मद कासिम नानोतवी। छा आहे नालो साईं? मोहम्मद कासिम नानोतवी। हे किताब उन लिखियो आहे। इन किताब जे 22 सिफ़े ते लिखे थो माज़ अल्लाह माज़ अल्लाह। अवा लफ़्ज़ ॿुधो ऐं फ़ैसिलो तव्हां कयो कादियाननि जी ऐं हिन जी पाण में भेट कयो। कादियाननि जे बारे में तव्हांजो छा नज़रियो आहे ऐं हिननि जे बारे में तव्हांजो छा नज़रियो आहे? हिन किताब में मौलवी साहब लिखे थो, देवबंदनि जो बानी आहे, उहो लिखे थो जेकॾहिं बिल फर्ज़ अॼु बि को नबी अचे त अचणु मुमकिन आहे, नामुमकिन न आहे। जेकॾहिं को अची बि वियो त बि मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ख़ातमियत में फ़र्क़ु न ईंदो। जेकॾहिं को ॿियो नबी अचे त अची सघे थो पियो, उन जे अचण खां पोइ बि नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ख़ातमुन नबीयीन हूंदो। तव्हांजो छा अक़ीदो आहे त नबी करीम खां बाद ॿियो को नबी अची सघे थो? ॾाढे चओ, ज़ोर सां चओ, हथ खणी चओ, न ईंदो न। पर भला ॾिसो, जेकॾहिं बिल फर्ज़ अची वञे त ख़त्म नबूअत में फ़र्क़ु पवंदो। छो त नबी करीम पाण फरमायो ला नबी अबादी। क़ुरान पाक फरमायो ख़ातमन नबीयीन, मां अल्लाह जो आख़िरी नबी आहियां, मूंखां पोइ ॿियो नबी कोन्हे। अचणु नामुमकिन न, बल्कि महाल आहे, महाल आहे, महाल आहे। हिकिड़ो हूंदो आहे मुमकिन, ॿियो हूंदो आहे महाल। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़ात बाबरकात खां पोइ ॿिए नबीअ जो अचणु महाल आहे। इन जे करे महाल आहे, महाल बिल गैर आहे। इन जे करे जो अल्लाह तबारक व तआला वाइदो कयो आहे, मा कान मुहम्मदुन अबा अहदिम मिन रिजालिकुम वलाकिन रसूलल्लाह व खातमन
नबिय्यीन। हजरत महबूब मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह जो आखिरी रसूल आहे। चओ चओ अल्लाह जो ॾाढे चओ अल्लाह जो आखिरी रसूल आहे। से हिफ्ज़ुल ईमान कढिजो, अल्लाह जो आखिरी रसूल आहे। हा न बा, जॾहिं अल्लाह ताला वाइदो कयो त आखिरी रसूल आहे त ॿियो नबी ईंदो, ॿिए नबी जो अचणु मुमकिन आहे? चओ त ॿिए नबी जो अचणु महाल आहे। ॾाढे जो ॿिए नबी जो अचणु महाल आहे। ॿिए नबी जो अचणु कोन ईंदो, कोन ईंदो। पर जे आयो त पोइ ख़त्म नबूअत जे मसइले में खलल पवंदो। वहाबी देवबंदी था चवनि, देवबंदी था चवनि, छा था चवनि त जेकॾहिं आयो त खलल कोन पवंदो। असुल मतिलब छा हो? हिननि जो इरादो हो त को देवबंद मां नबी ठाहियूं। इलियास जी ॻाल्हि ॿुधायो न त अलाह मूंखां उहो कमु वरितो जो नबियनि खां बि कोन वरितई। सम्झो था न सही? इरादो आहे त नबूअत जो ऐलान कया। वरी ॿिए चयो त पुट बीह मां तोखे मसइलो ठाहे ॾियां, टकर न कर, ऐलान थोरो तरसी पोइ कजां, मसइलो ठाहियां त ॿिए कॾहिं नबी करीम खां पोइ नबी आयो त फ़र्क़ु कोन पवंदो। इहो किताब लिखां त पोइ तूं दावा कजां। हुन चयो त अलाह मांखां अहिड़ा कम वरिता जो नबी बि न करे सघिया। हिन लिखियो त नबी ॿिए अचण जो, ॿिए जो अचणु मुमकिन आहे। अगरि नबी अची वियो त नबीअ जे अचण जे करे ख़त्मे नबूअत में फ़र्क़ु कोन पवंदो। हाणे जंहिं महिल इहा ॿिन्ही ॻाल्हि कई त काद्यानी तारियूं वेठो हो। सम्झो था अलाए न? ॾाढे ॻाल्हायो, ॾाढे ॻाल्हायो। जीअं न ॿिलो शिकार खे तारींदो आहे, चवंदो आहे त रुगो शिकार बूथ हेॾे करे त झड़प ॾियांसि। सम्झो था न सही? हिननि कई सलाह। हाणे अशरफ अली थानवी, रशीद अहमद गंगोही, कासिम नानोतवी, हुसैन अहमद मदनी, महमूद हसन देवबंदी, इहे जेके बि वहाबी हा, हाणे कुणो विझंदासीं त नबूअत जी पग कंहिंखे ॿधायूं, अॻ में हे किताब लिखियऊं, मसइलो ठाहियूं। वरी होॾो इलियास चयो त मां बि तव्हांजो उमेदवार शागिर्द वेठा, असां बि तुंहिंजा उमेदवार वेठा आहियूं। जो तरस तकड़ न कर, सलाह करे हिकिड़े खे पटकी ॿधायूं था। हे सलाह में रहिजी आहे। काद्यानी चयो तव्हां पिया धूड़ पायो, तव्हां वारी पटकी मां थो मथे ते रखां। मिर्ज़ाई खणी ऐलान को तो हम नबी हैं। अब आप समझो था लाए न? ॻाल्हि समझ में आई अलाए कान? छा चयऊं? उन छा चयो? काद्यानी त मां थो नबी था। हिननि चयो वञ भिड़ा, दॻ असां घड़ियो, कुर्सी असां ठाही, किताब असां लिखिया, माण्हुनि जो ईमान असां ख़राब कयो, कूड़ असां हया, क़ुर जूं मानाऊं ग़लति असां कयूं, हदीसूं असां ग़लति माण्हुनि खे ॿुधायूं। असां चयो त को असां देवबंदनि मां थींदो। हे त भिड़ सां अॻु कढियो, हो जो कुर्सी ते वेही रहियो, अची कची कावड़िया, मिर्ज़ाई काफ़र, काफ़िर दाजनी काफ़र, काद्यानी काफ़र। अरे छो काफ़र हन? अक़ीदो त तव्हां वारो हुननि वरितो आहे। जेकॾहिं काद्यानी काफ़र हन त पहिरीं काफ़र देवबंदी आहिनि। अब आओ या न? जेकॾहिं काद्यानी काफ़र आहे त पहिरीं काफ़र केरु आहे? देवबंदी काफ़र आहे। जंहिं चयो आहे माज़अल्लाह माज़अल्लाह त नबी करीम खां बाद में ॿियो नबी अची सघे थो पियो। जंहिं शख़्स चयो आहे त मां खां अलाह उहो कमु वरितो आहे जेको नबी बि न करे सघिया, ऐं जंहिंजो चवणु आहे तबलीगी जमात वारे जो त मुंहिंजो इरादो आहे त मौलवी अशरफ अली जी तालीम खे आम कयां। हे मुंहिंजे हथ में किताब आहे। हिन किताब जो नालो आहे हिफ़्ज़ुल ईमान। छा इस नालो बाबा? ज़ोर सां चओ, ज़ोर सां चओ। मज़े जी ॻाल्हि आहे बि पाकिस्तान जो छपियल कोन्हे, उहे हेठां लिखियो पियो आहे इंडिया देवबंद जो छपियल आहे। किथां जो छपियल आहे बाबा? इंडिया देवबंद जे मदरसे जो छपियल आहे। हे कंहिंजो लिखियल आहे? मौलवी अशरफ अली थानवीअ जो। कंहिंजो लिखियल आहे बा? ॾाढे त चओ बा। इन जे अठे सिफ़े ते मौलवी अशरफ अली थानवी छा थो लिखे? ॿुधो, चवे थो त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे अव्हां जेको इल्मु था मञो त नबी करीम खे ग़ैब जो इल्मु आहे, अहिड़ो इल्मु त गॾह खे आहे, अहिड़ो इल्मु त गाबे खे आहे, अहिड़ो इल्मु त कुते खे आहे, अहिड़ो इल्मु त सूअर खे आहे। नऊज़ बिल्लाह, नऊज़ बिल्लाह। अहिड़ो इल्मु त ॿारनि खे आहे,
अहिड़ो इल्मु त उघाड़नि चरनि खे बि आहे। पोइ नबी करीम खे वरी कहिड़ो इल्मु थी पियो जहिड़ो इल्मु तव्हां नबीअ जो मञो था। महाज़ अल्लाह महाज़ अल्लाह, इन में नबी करीम जी का बि तख़सीस कान्हे। ऐसा इल्मु तो ज़ैद अमर बकर हर सभी मजनून बल्कि जमी हैवानात व बहाइम के लिए भी हासिल है। माना जेके भी चौपाया आहिनि, चइनि पेरनि वारा ढगा, कुत्ता, रिछ, उठ, घोड़ा, खिनज़ीर, महाज़ अल्लाह, जेतिरा भी जानवर आहिनि उन सभिनी खे अहिड़ो इल्मु आहे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे जेको तव्हां ग़ैब मञो था, पोइ जे सभिनी खे बि ग़ैबात नऊज़ बिल्लाह जानवर खे बि इल्मु आहे। हाणे मां तव्हां खां ख़ुदा जे वास्ते पुछां थो, जेको रसूलुल्लाह जे इल्म खे जानवरनि जे इल्म जहिड़ो चवे सो मुस्लमान चइबो या काफ़र? चवण वारो केरु आहे? देवबंदी। चओ केरु चवण वारो आहे? जहिड़ो तहिड़ो न, देवबंदनि जो हकीमुल उम्मत, देवबंदनि जो हकीमुल उम्मत, उम्मत जो हकीम जेको चए थो मां बीमार उम्मत जी हिकमत थो कयां पियो, उनखे चङो भलो थो कयां। अबा सच ॿुधाए, इहे उम्मत जो बेड़ो ॿुॾंदो या उम्मत जी हिकमत थींदी? अहिड़ा जो अक़ीदा मुस्लमान खे ॿुधाइबा त मुस्लमान जो ईमान बर्बाद थींदो या मुस्लमान जो ईमान बचंदो? महाज़ अल्लाह, अशरफ अली थानवी जो इहो अक़ीदो आहे। हाणे तव्हां पाण सोचो, जंहिंजो अहिड़ो अक़ीदो हुजे ऐं मौलवी इलियास चवे त मुंहिंजो ॿियो को बि मतिलबु न आहे, मुंहिंजो मतिलबु इहो आहे त मां मौलवी अशरफ अली साहब जी तालीम खे आम कया। तबलीगी जमात जो मतिलबु इहो आहे त असां जीअं असां मौलवी अशरफ अली जी तालीम खे आम कयूं। मुंहिंजा प्यारा दोस्त, इहे सभु कलमा कुफ्र जा आहिनि या न? ज़ोर सां चओ, आहिनि या न? हे मुंहिंजे हथ में किताब आहे, मुंहिंजे हथ में किताब आहे जंहिंजो नालो आहे फारान। छा नालो बाबा? फारान। हिकिड़ो हिननि जो मौलवी आहे देवबंदी, मशहूर आहे मौलवी माहिर। मौलवी माहिर पाण खे वरी कादरी बि सॾाईंदो आहे। उन माहिर कादरी रिसालो कढियो आहे। पोइ हुनजो हिकिड़ो तौहीद नंबर हुन शाया कयो, फारान हुनजो नालो आहे। फारान जो मुंहिंजा प्यारा दोस्त अज़ीज़, तौहीद नंबर सिफ़ो 19, सिफ़ो कहिड़ो अथई? उन ते मौलवी माहिर थो लिखे, देवबंदी आहे, देवबंदनि जो हाल मां क़बूल थो करे पियो त असांजे अकाबिरनि खां, असांजे बुज़ुर्गनि खां, असांजे देवबंद जे आलिमनि खां इबारतूं कुफ्र जूं लिखिजी वयूं आहिनि। हुजणु खपे ईअं हा त हो तौबह ताइब थियनि हा, पंहिंजे इबारतुनि खे सवलनि लफ़्ज़नि में लिखनि हा। पर असांजे मशाइखनि खां ग़लती थी वई, जो असांजा मशाइख ग़लती करे कुफ्र जे मथां बीही रहिया। ओ मुंहिंजा प्यारा दोस्त, रुगो अहले सुन्नत वारा कोन था चवनि त वहाबी देवबंदी बेअदब आहिनि, पर ख़ुदि देवबंदनि जो मौलवी माहिरुल कादरी थो चवे त महाज़ अल्लाह, असांजे मौलवियुनि खां कुफ्र थी वियो आहे। पोइ जेकॾहिं पंहिंजे फतवा सां हिन कुफ्र कयो आहे त असां बि चवंदासीं देवबंदी काफ़र। चओ देवबंदी, ज़ोर सां चओ देवबंदी। अरे वरी चओ देवबंदी। ये काफ़र आहिनि जो महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शान में गुस्ताखियूं था कनि। साईं मूंखे कढी ॾे सिराते मुस्तक़ीम, सलात पर त मां तोखे ॿुधाईंदो वञा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना मौलाना मुहम्मद व आलिहि व असहाबिहि व बारिक वसल्लम। वरी सलात बुलंद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मद व आलिहि व बारिक वसल्लम। हे किताब ॾिसो, किताब जो नालो आहे सिराते मुस्तक़ीम। छा आहे नालो साईं? नालो त सिधी वाट। नालो कहिड़ो आहे? सिधी वाट, सिराते मुस्तक़ीम। मज़े जी ॻाल्हि आहे, छपियल देवबंद जो आहे, पाकिस्तान जो छपियल न आहे। इन जे 97 सिफ़े ते, कहिड़े सिफ़े ते साईं? ज़ोर सां चओ, ज़ोर सां चओ। 97 सिफ़े ते थो चवे त जेकॾहिं को निमाज़ पढ़े, निमाज़ पढ़ंदे पढ़ंदे हुनखे जेकॾहिं ज़िना जो ख़्यालु अचे त उन खां बहितर आहे त ज़िना जो ख़्यालु न करे, निमाज़ में पंहिंजी ज़ाल जो ख़्यालु करे। तौबा त कयो था, पर ॻाल्हि सम्झो था। निमाज़ में कहिड़ो ख़्यालु कबो आहे त मां काथे बीठो आहियां? ॾाढे ॻाल्हि। मस्जिद में हा, अलाह जे आॾो हा, अलाह जी निमाज़ थो पढ़ा, हा न साईं? इहो ख़्यालु हुजे न। पर ही थो चवे ज़िना के वसवसे से
अपनी बीवी की मुजामियात का ख्याल बेहतर है। नमाज में जिना जो इरादो न करे, पर नमाज में इए भली ख्याल करे त घर बीठो है। अॻिते कोन थो चवां, समझो था, समझो था न बा? चवे थो त जिना जे विसविसे खां वो बि पंहिंजे ज़ाल जो ख्याल चङो आहे। हलो साईं, अञा अॻिते ॿुधो। चवे थो अहिड़ी तरह जेकॾहिं नमाज जे अंदरि बीठो आहे, नमाज में ख्याल अची वञेसि ढगे जो, गॾह जो, गाबे जो, जानवरनि जो, त नमाज थी वेंदी। पर जेकॾहिं नमाज जे अंदरि रसूलुल्लाह जो ख्याल आयो त रसूल करीम जो ख्याल गॾह जे ख्याल खां, ढगे जे ख्याल खां, कुते जे ख्याल खां बदतर आहे, बुछड़ो आहे। नबीअ जो ख्याल न अचे नमाज कान थींदी, पर ढगनि ढोरनि ऐं गॾहनि जे ख्याल सां नमाज थी वेंदी। ओ मुस्लमान, कलमो त भर ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। सभई जो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ॾाॾे जो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ज़ोर सां जो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अदा हाणे तूं पाण ॿुध, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात बाबरकाह जो नमाज में ख्याल अचे त नमाज थींदी या भॼंदी? नमाज में चवंदो आहे तहियातो लिल्लाहि वस्सलावातो वत्तय्यिबातो अस्सलामु अलैका अय्युहन नबिय्यु व रहमतुल्लाहि व बरकातुहु अस्सलामु अलैना व अला इबादिल्लाहि स्सालिहीन। इन खां अॻु में गौर कयो थी लाइ कोन, तू नमाज में चवंदो अस्सलामु अलैका अय्युहन नबिय्यु, जंहिंजी माना है या नबी तो ते सलाम। हिकु दफ़ो सभई चो या नबी, वरी चो या नबी। चवंदा हो न, छा चवंदा हो? या नबी चवंदा हो न साईं। हाणे सच ॿुधाए, जेको तो चवे अस्सलामु अलैक अय्युहन नबिय्यु, उहो नबी खे ख़िताब करे थो चवे, ऐं सोना नबी तो ते सलाम हुजे, उनखे नबी सॼो ख्याल कोन ईंदो? अॻिते चवंदा हो अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मदिन कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। चवंदा हो या न? छा चवंदा हो? अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन, ऐं मुंहिंजा अल्लाह असांजे मुहम्मद करीम ते सलात मोकिल। जेकॾहिं मुहम्मद करीम जो नालो वठंदा हो ऐं नबी करीम ते सलात मोकिलींदा हो, ख़ुदा जे वास्ते खिपरे जा मुस्लमान ईमान सां ॿुधाइजा त नबीअ ते सलात पढ़ण महिल नबीअ जो ख्याल ईंदो या न? अस्सलाम अलैका अय्युहन नबी चवण महिल ख्याल ईंदो या न? ईंदो न साईं। पोइ हे मौलवी थो चवे त न, नबीअ जो ख्याल ईंदो त नमाज कान थींदी। नबीअ जे ख्याल सां बदतर ख्याल नबीअ जो आहे, पर इन अक़ीदो आहे केॾा मुंहिंजे प्यारे महबूब मोहम्मद करीम जा गुस्ताखन, हिननि जो मज़हब तमामु ख़राब आहे, हिननि जे अक़ीदे में मुंहिंजा प्यारा दोस्त इहे तबलीगी जमात वारा वहाबी देवबंदी हिकिड़े ई ग्रुप जा मालिकनि। मां तोखे हिन जे फतवा जा ॿ टे मसइला ॿुधायां, सही फतवा रशीदी करिजो, इहा पई अथव। सलात पढ़ंदा हलो, ॿुधंदा हलो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व असहाबिहि व अज़वाजिहि व बारिक वसल्लम। सला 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 बुलंदा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व असहाबिहि व अज़वाजिहि व बारिक वसल्लम अलैहि। हे ॾिसो बाबा, अवां गौर सां ॾिसो, हिन किताब जो नालो आहे फतावा रशीदिया। छा आहे नालो बाबा? ज़ोर सां त चओ। फतावा रशीदिया, जेका देवबंदनि जे फतवा जो किताब आहे। हिन किताब जे अंदरि एतिरियूं त गंदियूं ॻाल्हियूं लिखियलूं आहिनि, एतिरो त हिन में कुफर भरियल आहे जो हिन हिकिड़े किताब जे खे खणी ॿुधाइजे त हिन हेतिरनि किताबनि जी ज़रूरत ई कान्हे। हिकु राजू लखांदा मट हिकिड़ो ई गंद सां भरियो पियो आहे। हाणे तव्हांजे ख़्याल में तरगो नबीअ जा गुस्ताख आहिनि, पर न, अल्लाह जा गुस्ताख ख़ुदा जे लाइ लिखनि था। फतावा रशीदिया
सिर्फ़ ॿिया न मौलवी अशरफ अली मौलवी रशीद अहमद गंगोही थो चवे त अल्लाह पाक जल जलालहू अमन वालहू कूड़ ॻाल्हाए सघे थो। तव्हांजो छा कीदो आहे खेपरे वारो, अल्लाह सचो या कूड़ो? जेको कूड़ ॻाल्हाए सघे ऐं खणी दिल फर्ज़ ॻाल्हाए, उन कूड़ ॻाल्हाइण खां पोइ हुनखे छा चइबो? व्याज खोर खे छा चइबो? व्याजी। शराब पीअण वारे खे छा चइबो? ज़िना करण वारे खे छा चइबो? निमाज़ पढ़ण वारे खे छा चइबो? कूड़ ॻाल्हाइण वारे खे छा चइबो? अलाह कूड़ो या सचो? देवबंदी था चवनि अलाह ताला कूड़ ॻाल्हाए सघे थो। अड़े कीअं? जे इन अल्लाह अला कुल शैइन क़दीर। अल्लाह तबारक व तआला हर शइ ते क़ादिर आहे। अलाह जी कुदरत आहे, जीअं वणेसि तीअं करे सघे थो पियो। असां कूड़ ॻाल्हायूं, अहिड़ो गैरो नथू खैरो ॻाल्हाए, बरोच ॻाल्हाए, समाट ॻाल्हाए, हर क़ौम वारो कूड़ ॻाल्हाए, पर अलाह न ॻाल्हाए सघे। तंहिंजी माना उहो अलाह खां वधी वियो, तंहिंजे करे मञणो पवंदो त जेको कमु मख़लूक कंदी आहे सो अलाह बि करे सघे थो। अब हाणे तव्हां खां मां पुछां थो, कूड़ ऐब आहे या अलाह जी सिफ़त आहे? अलाह ऐब खां पाक आहे या महाज़ अल्लाह ख़ुदा में ऐब आहे? अलाह ऐब खां पाक आहे न सही। पोइ देवबंदी लिखनि था त अल्लाह तबारक व तआला जल जलालहू अमन वालू कूड़ ॻाल्हाए सघे थो। उन खां पोइ वरी 100 सिफ़ो, कहिड़ो सिफ़ो बा? फतावा रशीदिया 100 सिफ़े ते लिखे थो महाज़ अल्लाह महाज़ अल्लाह महाज़ अल्लाह। ओ अदा चवंदे शर्म थो अचे पियो। लिखे थो त रसूलुल्लाह जो बाबो, रसूलुल्लाह जी अमर हज़रत अब्दुल्लाह ऐं हज़रत अमर आमिना ॿई काफ़र हा। छा थो चवे नबी पाक जा अबो अम्मा? ॾाढे ॻाल्हि छा था चवनि? तव्हांखे चवंदे शर्म थो अचे, छो त तव्हां मुस्लमान कीअं चओ, पर वहाबी मुल्ले देवबंदीअ खे लिखंदे शर्म कोन आयो आहे। 100 सिफ़े ते फतावा रशीदिया में लिखे थो पियो त नऊज़ बिल्लाह नबी करीम जा वालिदैन काफ़िर हा। ख़ुदा जे ज़ात बाबरकात जो कसम आहे, मुंहिंजे प्यारे महबूब मुहम्मद अरबी फरमायो आहे त मूंखे अल्लाह पाक आदम अलैहिस्सलाम खां वठी करे हज़रत अब्दुल्लाह ताईं, हज़रत अमर आमिना खां वठी करे हज़रत हव्वा ताईं जेको बि मां मुहम्मद जो ख़ानदान आहे, उनखे अल्लाह शिरक खां, ज़िना खां, कुफ्र खां, हराम खां पाक बणायो आहे। मां मुहम्मद करीम जी ज़ात बाबरकात पाक पुठनि खां पाक पेटनि में आयो आहियां। मां मुहम्मद जो सॼो ख़ानदान जन्नती आहे। अल्लाहु अकबर। या रसूल अल्लाह हक़ चार यार सलाह शरीफ बुलंद आवाज़ सां। अब आप समझो था लाइन मुस्तफ़ा तो फरमाए तो अल्लाह पाक मुझे नूर वारी अमानत न मुशरकन में रखी, न ज़ानिय में रखी, न शराबिय में रखी, न काफर में रखी। मां मोहम्मद जिथा जिथा आयो आहे सॼो ख़ानदान पाक ई पाक आहे। अव्हां खे ख़बर आहे, सभिनी खे ख़बर आहे त महबूब पाक अलैहिस्सलातु वस्सलाम अमर जे पेट में हुआ, अञा ॼावा ई न हुआ त हज़रत अब्दुल्लाह गुज़ारे वियो। हा या न? वरी जॾहिं अम्मा जे पेट मां पैदा थिया, 6 सालनि जा थिया, महबूब पाक जी अम्मा गुज़ारे वई। मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम 40 सालनि जा थिया। अलाह ताला चयोसि त मिठड़ा तूं त आदम खां अॻे नबी हुए, पर अॼु थो चवाए त 40 साल थिया न, अॼु ऐलान कर त दुनिया खे ख़बर पए त मोहम्मद नबी आहे। हुज़ूर 40 साल खां बाद नबूअत जो ऐलान थो फरमाए। हक़ीक़त में मुंहिंजो प्यारो नबी आदम खां बि अॻे नबी आहे। चओ आदम खां बि, चओ आदम खां बि। फरमाइनि था कुन तो नबीयन
व अबी आदम लमुनजदलुन बैनल माए वत्तीन। मां उन वक्त में भी नबी हुस जॾहिं हज़रत आदम अलैहिस्सलाम जी मलाक सगोरा मिटीअ खे पाणीअ में ॻोहे रहिया हा। गारो गप आदम अलैहिस्सलाम मां मोहम्मद अॻे ई नबी हुयुसि, पर अल्लाह जे अमर सां 40 साल खां बाद में ऐलान पियो करे नबी करीम जी ज़ात बाबरकात जो अबो अॻे ई गुज़ारे वियो आहे। अम्मा 4 सालनि जे हयातीअ में गुज़ारे वई आहे। महबूब करीम 40 साल खां पोइ ऐलान कयो आहे, पर महबूब पाक जी ज़ात बाबरकात फरमाइनि था पिया त जेको मां दीन आंदो उन में मुंहिंजे बाबे कलमो कोन भरियो, मुंहिंजी अम्मा बि उन में कलमो कोन भरियो, छो त 40 साल खां बाद में मां कलमे जो ऐलान कयो आहे। अॻे ई गुज़ारे विया, पर मुस्लमान हा, इब्राहिम जे दीन ते हा, अल्लाह जे अॻियनि नबियनि जे मज़हब ते हा, मुवहिद हा, मुशरिक न हा, ज़ानी न हा, काफ़िर कोन हा, ख़ुदा जा मुनकिर कोन हा। मां अल्लाह ताला खे अर्ज़ कयो, मौला मुंहिंजो अबो अॻियनि नबियनि जे दीन ते, मुंहिंजी अम्मा अॻियनि नबियनि जे दीन ते, पर मां चाहियां थो त मां महबूब जे उम्मत में राजा दाख़िल थींदा, पंहिंजा दाख़िल थींदा, परावा दाख़िल थींदा, मशरक वारा दाख़िल थींदा, मग़रिब वारा दाख़िल थींदा, सिंध वारा दाख़िल थींदा, पंजाब वारा दाख़िल थींदा, अमेरिका वारा दाख़िल थींदा, एशिया वारा दाख़िल थींदा, रूई ज़मीन ते मां मुहम्मद जे दीन में ईंदा, पर मुंहिंजो अबो अम्मा न अचनि, इहा मज़े जी ॻाल्हि कान्हे का। मौला मूंखे अहिड़ो तरीक़ो ठाहे ॾे। रब थो चए, मुंहिंजा महबूब तूं पंहिंजे बाबे जे क़बर ते वञ, पंहिंजे अम्मा जे क़बर ते वञ, वञणु तुंहिंजो कमु आहे, ॿिन्हीअ खे जहिड़ो करे ॿाहिरि कढणो मां अल्लाह जो कमु आहे। आहिनि अॻियनि नबियनि जे मज़हब ते, मुस्लमान हा, मुस्लमान थी मां हा, ईमान ते हुआ, ईमान सां मरी विया हा, पर तोखे तमन्ना आहे त मुंहिंजे दीन में बि अचनि। हाणे तूं वञ मज़ार ते, नबी से फरमाइनि था मां दुआ घुरी, ॿिन्हीअ जूं मज़ारूं, अम्मा जी मज़ार बि खुली पई आहे, बाबे मोहम्मद करीम जे जी बि मज़ार खुली पई आहे। पाण फरमाइनि था ॿई ज़िंदा थी निकिता, मां ते कलमो भरियऊं, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। सभई चओ सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ज़ोर सां चओ सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ज़ोर सां चओ सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अदा मुस्तफ़ा सचो या देवबंदी सचो? ज़ोर सां चओ। महबूब करीम जी ज़ात बाबरकात फरमाइनि था त मुंहिंजा वालिदैन ईमान ते हुआ, ईमान ते वफ़ात पातऊं, अॻियनि नबियनि ते ईमान हो, पर मुंहिंजी ख़्वाहिश हुई, तमन्ना हुई, अल्लाह पूरी कई, इनखे क़ब्र मां वरी ज़िंदा करे ख़ुदा मुंहिंजी इज़त ख़ातिर उनखे मुंहिंजे दीन जी दावत बि नसीब फरमाई ऐं कलमो भरियो, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूल। पर देवबंदी थो चवे त नऊज़ बिल्लाह, नऊज़ बिल्लाह, माज़ अल्लाह, माज़ अल्लाह, नबी करीम जा वालिदैन कुफ्र ते मरी विया। हाणे जेको मुस्तफ़ा जे अबे अम्मा खे काफ़र चवे, चऊं सो पाण काफ़र आहे। ॾाढे त जा मुंहिंजे प्यारे महबूब पाक जे अबे अम्मा जा दुश्मन, बेअदब, गुस्ताख, ओ बेअदब वहाबी हलिया मैदान में ईमान पंहिंजो साबित कर। तूं ॿियनि खे चवंदो आहे तंहिंजो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह ते ईमान कोन्हे, तूं पहिरीं पंहिंजे किताबनि मां पंहिंजो ईमान साबित कर, पंहिंजे कुफरी इबादतुनि ते मुनाज़रो कर। तूं मैदान में लही आ, तूं हिकिड़ी हिकिड़ी इबारत जो जवाब ॾे। इंशा अल्लाह ताला कंहिं देवबंदी खे ताक़त न आहे जो क़यामत ताईं पंहिंजे कुफर खे पाण खां दूर करे। कुफर हिननि जे ॻिची में पियो आहे ऐं मोहम्मद करीम जे अबे अम्मा खे काफ़र था अचनि। ख़ुदा जो कसम, मोहम्मद मुस्तफ़ा जो सॼो ख़ानदान जितां रसूलुल्लाह जो नूर मुंतक़िल थियो, सभु मुस्लमान हा। मुस्लमान हा न साईं? ॾाढे चाहो मुस्लमान हा। अॻियनि नबियनि जे दीन ते हा, वरी नबी पाक जे दुआ सां ज़िंदा थिया ऐं वरी सोने नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़ात बाबरकात जे मथां कलमो भरे मुहम्मदी दीन में बि दाख़िल थिया। ही फतावा रशीदिया मुंहिंजे हथ में आहे, हिन में साफ़ लिखियो पियो आहे त जेकॾहिं को महबूब मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो उर्स थो करे, मीलाद थो करे, सो हराम थो खाए। हिते जेका तकरीर आहे मौलवीअ जी, उन्ही में हिकिड़े मौलवी चयो आहे असां उर्स कंदा आहियूं, असां मीलाद मल्हाईंदा आहियूं, मीलाद जो को मुनकिर कोन्हे, असां मीलाद जो इनकार ई कोन कंदा आहियूं। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मीलाद जा जुलूस बि असां कढंदा आहियूं। मौलाना अहमद अली साहब उन्हनि जे ईद मीलाद नबी जे जुलूस जो फोटू हथ करे
हिते असांजे खितरे जे माण्हुनि खे ॾिनो त ॾिसो होॾां फतवा था ॾियनि त मीलाद हराम आहे, हेॾां वरी इन्हनि जो मौलवी ख़ैरपुर में जुलूस जी क़यादत थो करे मीलाद नबी जे जुलूस जी। हिते जंहिं वक़्त में हिनखे चिठी ॾिनऊं त बाबा ॾिस हे तूं मीलाद जो मुनकिर ऐं वरी मीलाद जी पंहिंजो क़यादत पियो जुलूस जी करे, त जवाब को बि ॾेई न सघियो। एतिरो चई त ॾिसो तव्हां कूड़ा हो न, असां ते तोहमत हणंदा हो त मीलाद न आहिनि कंदा, असांखे दावत जो मीलाद जी, असां तव्हांजे मीलाद जे दावत में ईंदासीं। हे ॾिसो सबूत आहे न तव्हां वटि मौजूदु आहे, असां मीलाद जी क़यादत कंदा आहियूं। असल में तव्हांखे मां राज़ ॿुधायां, पूरे पाकिस्तान में सिर्फ़ 2 जायूं आहिनि जिथे देवबंदी मीलाद जो जुलूस कढंदा आहिनि। खिपरे में कढंदा आहिनि बा ॾाढे ॻाल्हायो, खिपरे जा वहाबी, खिपरे जा देवबंदी, हिते खिपरे जा तव्हां हज़ारे मुस्लमान वेठा हो, मूंखे साबित करे ॾियो वहाबिन देवबंदन कॾहिं खिपरे में मीलाद जो जुलूस कढियो आहे? मीरपुर ख़ास में ॾाढे ॻाल्हायो, मां ॾिसां थो मीरपुर जी जमात बि आहे। मुंहिंजा अदा तव्हां मूंखे ॿुधायो सिंधड़ी में कढंदा आहिनि? न। मुंहिंजा प्यारा दोस्त शाहपुर में बि कोन कढंदा आहिनि, नवाशाह में बि कोन कढंदा आहिनि। ॾिसां थो डिघड़ी जी जमात वेठी आहे, डिघड़ी वारो कढंदा आहिनि, कोन जुलूस कढंदा आहिनि। मुंहिंजा अदा सखर में कोन कढंदा आहिनि, पीरगोठ में कोन कढंदा आहिनि, गंबट में कोन कढंदा आहिनि, पर पूरे पाकिस्तान में 2 हदनि ते कढंदा आहिनि। हिकिड़ो ख़ैरपुर में, ॿियो रबवा में। काथे आहे? रबवा में इन जे करे कढंदा आहिनि जो उते काद्याननि जो ज़ोर आहे। काद्यानी पंहिंजा जुलूस जलसा कंदा आहिनि, पोइ हिननि खे ॿियो त को तरीक़ो आहे कोन, नालो मीलादुन नबी जो हूंदो आहे, जुलूस मीलादुन नबी जे नाले हूंदो आहे, परमिट बि मीलाद जी वठंदा आहिनि, पर उन मीलाद जे बहाने काद्याननि खे गारियूं ॾींदा आहिनि। छो गारियूं ॾींदा अथनि? त असां वारी कुर्सी खसे विया, ॿुधो न मुंड में अबा, यादि आहे विसरी वियो? बड़ा दग ठाहियो असां, कुर्सी रखी असां, कब्ज़ो हे करे आहे, तव्हांजे करे गारियूं ॾींदा अथनि उते। ऐं ॿियो ख़ैरपुर में छो? इन जे करे जो ख़ैरपुर में देवबंदन खे वरी शिया जूता हणंदा आहिनि। सम्झो था अलाए न? ख़ैरपुर में शियान खे जूता हणंदा आहिनि। पोइ शिया छा कंदा आहिनि? 9 मुहर्रम जो जुलूस कढंदा आहिनि, 9 जो जुलूस कढंदा आहिनि, 7 जो जुलूस कढंदा आहिनि। पोइ ही वरी इन बहाने सां ख़ैरपुर ज़िले में मीलाद जो जुलूस कढंदा आहिनि त जे शियन खां असां वेर वठूं। हो 9 मुहर्रम ते असांखे गारियूं ॾींदा आहिनि, असां वरी 12 मीलाद जे बहाने हिन खे गारियूं ॾियूं। बाक़ी पूरे पाकिस्तान में मां चैलेंज थो कयां, जेकॾहिं हिननि वटि जाइज़ आहे त पोइ 2 शहरनि में छो था कढो? इहे रुगो 2 शहर छो, रुगो ख़ैरपुर में छो, रुगो रबवा में छो, 2 शहरनि में छो था कढो पिया? असुल मक़सद हिननि जो मीलाद सां कोन्हे, असुल हिननि जी ज़ाहिरी में दुश्मनी ॾेखारींदा आहिनि काद्याननि सां ऐं शीयनि सां। पर मुंहिंजा प्यारा दोस्त, न को शीयनि जा दुश्मन आहिनि, न को काद्याननि जा दुश्मन आहिनि, हक़ीक़त में मुंहिंजे महबूब मुहम्मद रसूलुल्लाह जे अज़मत जा दुश्मन आहिनि, अज़मत रसूल जा दुश्मन, नबी करीम जे मीलाद जा दुश्मन, महबूब मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़ात बाबरकात जा। हिननि जो मौलवी छा थो चवे? कैसेट भरी पई आहे, जैसे रसूलुल्लाह जे तक़रीर में भितर लॻंदा हुआ, रसूलुल्लाह जी तक़रीर में लछूं लॻंदियूं हुयूं, रसूलुल्लाह जी तक़रीर में पत्थर लॻंदा हुआ। हक़ चवंदो हो, मां बि रसूलुल्लाह जी तक़रीर जी कंदो आहियां, सुन्नत अदा कंदो आहियां, पोइ मुंहिंजी तक़रीर में बि झेड़ो थींदो आहे, फसाद थींदो आहे। मूंखे बि ॿिली वांगुरु ॿधी करे ज़िलो बदर कंदा आहिनि, कॾहिं ताड़के मूं कढी छॾींदा आहिनि, कॾहिं सूबे मूं कढी छॾींदा आहिनि। जीअं न मुंहिंजा दा भील ढोड़ा आहे गॾा खे ॿाहिरि छॾे ॾियनि कणक मूं, पोइ वरी साॻो फिरी अचे। हेठो मुलो चवे त मूंखे बि सदाई हुकूमत ढोड़ाईंदी आहे जो मां हक़ चवंदो आहियां। अबा सच ॿुधाए त मुहम्मद रसूलुल्लाह जे तक़रीर में माण्हू अखियूं विछाईंदा हुआ या पथर हणंदा हुआ? ॾाढे ॻाल्हि। महबूब करीम जे ज़ात बाबरकात जे लाइ असहाब फिदा थींदा हुआ या महबूब जे मथां पत्थर वसाईंदा हुआ? हाओ, महबूब ते पत्थर काफ़र वसाईंदा हुआ। चओ चओ केरु वसाईंदा हुआ? हिन खे मुस्लमान पादर हणंदा आहिनि। हाओ या न? हिन खे केरु पादर हणंदा आहिनि? हिन खे जूता मुस्लमान हणंदा आहिनि, हिन खे पादर मुस्लमान हणंदा आहिनि। ऐं रसूलुल्लाह तां मुस्लमान फिदा थींदा हुआ। इहा कहिड़ी शराफ़त आहे त मां मुजाहिद आहियां, तंहिंजे करे सदाई मूंखे हुकूमत पादर हणंदी आहे। अड़े हा मुजाहिदी कान्हे, इहा तुंहिंजी शरारत आहे जो पूरे पाकिस्तान में 1 नंबर जो शरारती आहे। जिथे वेंदो आहे तोखे जूता लॻंदा आहिनि। अल्लाह तबारक व तआला जी ज़ात शरारत खां बचाए। चओ आमीन, ज़ोर सां चओ आमीन।
वरी छा चई चैसी असां बि सलात ऐं सलाम पढ़ंदा आहियूं छा कंदा आहियूं चओ सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चओ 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 सल्लल्लाहु या सलाता सल्लल्लाहु अलैहि या सलाता वसल्लम यो सलाम अल्लाह ताला तो चए या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि वसल्लिमू तस्लीमा नबी ते सलात भी पढ़ो सलाम भी पढ़ो असां चऊं था सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असां सलात भी पढ़ी सलाम भी पढ़ियो वाहड़े चिबरा अब ॾिसो अल्लाह ताला छा थो चवे या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि वसल्लिमू तस्लीमा ओ ईमान वारो मुझे प्यारे नबी पाक ते सलात भी पढ़ो सलाम भी पढ़ो अल्लाह ताला कंहिंखे थो चवे ॾाढे चो कंहिंखे थो चवे ज़ोर सां जो कंहिंखे थो चवे त ईमान वारो सलात भी पढ़े ईमान वारो सलाम भी पढ़े ईअं न सही हे तो चए सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिन त पढ़ी कान सल्लल्लाहु अलाह पढ़ी कंहिं पढ़ी चिबरा माना त कर सल्ला जी माना छा आहे सल्ला माज़ी जो सीगो आहे सल्लल्लाहु अल्लाह सल्ला जो फ़ाइल आहे अल्लाह ताला नबी ते सलात पढ़ी वसल्लम अलाह सलाम मोकिलियो इन जी माना ई आहे अलाह नबी ते सलात पढ़ी ऐं अलाह नबीअ ते सलाम पढ़ियो तो त कोन पढ़ियो अल्लाह ताला छा थो चवे या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि वसल्लिमू तस्लीमा ए ईमान वारो तव्हां नबी ते सलात पढ़ो ईमान वारो तव्हां नबी ते सलाम पढ़ो अल्लाह ताला चवे तव्हां पढ़ो हे थो चवे अलाह तो पढ़ी छॾियो आहे तो सलाम मोकिले छॾियो आहे मां मोमिन आहियां कोन छो पढ़ा खिपरे वारा वरी ख़ुशि हूंदा त वॾो को मुबल्लिग असां घुरायो आहे वॾो को मुजतहिद घुरायो आहे वॾो को अलामो घुरायो आहे हिते जे शियन खे कारियूं शिया काफ़र काफ़र शिया काफ़र काफ़र न को अचे तकीर न को छा जिथे किथे इहो मौज़ू ऐं मां तव्हांखे सच ॿुधायां इहो ज़ात जो आहे जावड़ी इहो असुल में 12 साल पाण शियो हो मुंहिंजा शियनि वटि नाचू हो नचंदो हो हिकिड़ो शियो हो अञा जहिड़ो आहे मां ॾेखारण लाइ तयारु आहियां बाजो वॼाईंदो हो नाचू थी नचंदो हो अयो अली शेर हैदरी समझो था लाइन हिकिड़े शीए वटि नाचू हो नचंदो हो ऐं पोइ तव्हांखे ख़बर आहे त नाचू असां कहिड़ी जुठू हूंदी आहे ख़बर अथव न बा ॾाढे त खिलो या ख़बर त ॿुधायो ख़बर अथव न पतो अथव न सही हाणे जेको 13 साल नाचू हुजे शियो हुजे ऐं शियनि जो मौलवी थी उते नाचू थी रहियो हुजे उन खां पोइ वरी देवबंद ने चयो त तूं टाप जो बेहया हुआ असांखे अहिड़े माण्हूअ जी ख़बर जी ज़रूरत आहे हलिया तोखे 4 पैसा बि ॾियूं था कुझु पघार बि मुक़ररु कयूं था असां वटि तो जहिड़ो भौंकड़ो आहे कोन हाणे असां वटि अचु पियो भौंक तोखे पिया पघार ॾींदासीं पर मुंहिंजा अदा मां त देवबंद खे मशवरो थो ॾियां खिपरे वारनि खे बि इन ते एतबार न कजो इहो शीयन मचा फिरी तव्हां वटि वरी देवबंदी थियो आहे 4 ॾोकड़ वठी मतां एतबार कयो अथव सुभाणे न वाणियनि ऐं भीलनि कोल्हनि गॾिजी करे तव्हां खां वधीक ॾोकड़ न त वरी राम राम शुरू वञी कंदो इहो आहे पैसे जो पुटु इहो आहे ॾोकड़नि जे पुठियां हिनखे न क़ुर जी ख़बर आहे न हदीस जी ख़बर आहे न तर्जुमे जी ख़बर आहे न कंहिं मदरसे में पढ़ियो आहे न फारगु तहसील आहे न हिन वटि सनद आहे न हिन वटि को मुंहिंजा प्यारा दोस्त इल्मु आहे रुगो गारियूं शीयनि खे ॾींदो आहे ॿियो कुझु बि कोन कंदो आहे मुंहिंजा प्यारा भाउ अज़ीज़ असुल में शीयनि जो नाचू थी रहियो आहे हिनखे जेको नचाईंदो सो जहिड़ो आहे अवां खिपरे वारा चवंदो त मां तव्हांखे आणे ॾेखारींदोसांव ओ मुंहिंजा प्यारा दोस्त इन ते मतां देवबंद खे एतबार करणु खपे बाक़ी ॿियो जेको हिन जो मौलवी ओड साहब आहे ओड ॿुधायांव चओ त ॿुधायांव ओड वरी ईअं थियो आहे जो तव्हांखे ॿुधायां थो सलात पढ़ो मिलंदा हुआसीं दोस्तो मां हक़ीक़त थो तव्हांखे ॿुधायां पर तव्हां सुनण खे नथो चवां मां खिपरे जे देवबंदनि खे थो चवां
जंहिं मौलवीअ जो नालो रखियो अथनि अब्दुल्ला है ऐं पुठियों था चवनसि वरी शाह वरी बुखारी। तव्हां खिपरे वारो महिरबानी कयो महिरबानी कयो महिरबानी कयो। अब्दुल्ला शाह खे चयो साईं शनाख्ती कार्ड त ॾेखार। तव्हां सुन्नी न वठिजोसि देवबंदी वठनि। अबा हर हिक जे पुठियां लिखियल हूंदो आहे न साईं गुल मोहम्मद वलद दीन मोहम्मद। इहा आहे न साईं गुलाम कादर वलद मीर मोहम्मद फलाणो पुट फलाणो नालो हूंदो आहे न साईं। जेको चवनि था अब्दुल्ला है वरी शाह वरी बुखारी उनखे देवबंदी खिपरे वारा चवनि साईं शनाख्ती कार्ड त ॾेखार। लिखियो पियो आहे अब्दुल्ला शाह वलद गेंडल। छा बा ॾाढे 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 वलद ॾाढे त चओ बा अब्दुल्ला शाह वलद गेंडल। असांजे शाहपुर चाकर जे भर में हिकिड़ो ॻोठ आहे। उन ॻोठ में हिकिड़ो माण्हू आयो पुछी अबा नालो छा थी कि गुलाम रसूल। केरु आहे उन्नड़ कंहिंजो पुटु आहे चए थो अमानुल्लाह ॾाहरीअ जो। अब समझ में आयो ना गोल नालो छा उन्नड़ जो छा चवंदा हो मां मूरी पुटु बसर ख़ान। नालो साईं जो अब्दुल्ला है वरी शाह वरी बुखारी ऐं पिणस वरी गेंडल शाह। असुल छा हो इहो अब्दुल्ला शाह सखर जो न आहे। अॼुकल्ह सखर में थो रहे। असुल में इहो शिकारपुर जे भर में खानपुर जो ॻोठ आहे। खानपुर जे भर में गोरे जो ॻोठ आहे गोरो पहोड़। हिते बि पहोड़ घणाई आहिनि। उते बि हिकिड़ो पहोड़नि जो ॻोठ आहे। ॻोठ जो नालो आहे गोरो पहोड़। अब छा आहे नालो गोरे पहोड़ जो असुली। इहो गेंडल उते रहंदो हो अब्दुल्ला जो पियो। वॾेरड़ो हो 4 बनी जा एकड़ होसि। इत्तेफ़ाक़ छा थियो अॼु खां पाकिस्तान ठहण खां अॻु जी ॻाल्हि आहे। छा थियो जो हिननि जे ॻोठ जे भर मां ओॾ हिकिड़ा अची लंघिया। ओॾ छा कंदा आहिनि भितियूं ठाहींदा आहिनि। मुस्लमान या काफ़र हिंदू आहिनि। केरु आहिनि साईं हिंदू आहिनि। हिंदू ओॾ जेके पखा ॾींदा आहिनि खोतियूं हूंदियूं अथनि गॾ उनजे मथां मिटी मिटी खणंदा आहिनि ऐं कचूं भितियूं ठाहींदा आहिनि। ओॾनि जो लॾो अची उतो लंघियो। शाम थी वई उन गेंडल शाह जे ॻोठ जे भर में अची राति टिकी पिया। राति टिकऊं सुबुह अॻिते वेंदासीं। हे जो राति जो टिकिया सांझी जे टाइम ते आया। राति गुज़री सुबुह जो थियो। हे गेंडल जो निकितो वञी ठही त बड़ा मुंहिंजे भर में ॻोठ में हिकिड़ा अची वेठा आहिनि। ओॾ शाह को मिड़ई हारे हालो हो समझो था न साईं। उते जो ग़रीबनि जे घर ते नज़र पई जेकी नौजवान छोकिरी हुई ओडणी उहा हिनखे का मिड़ई पसंदि अची वई ओॾनि जी। हाणे से हू मुसाफ़िर ग़रीब हिंदू माण्हू परे खां आयल। हिन छा कयो जो 2-3 पंहिंजा हारी नारी वठी ज़ोरी उहा ॿाह खणी घर खणी होॾे भॻा पहोड़ ॿिया 3 असांखे वारो पियो वठी जो ज़ुल्म आहे। असां मिसकीन या शादीशुदा छोकिरी आहे या शादीशुदा मुड़ुसु वेठो अथसि असांखे मोटाइजो। वॾेरा बि वॾेरनि जा ईअं न साईं। ग़रीबनि जो को न चयो वरी हाणे महिरबानी कयो तव्हांखे बि 4 ॾोकड़ ख़र्ची करायां थो। इन्हनि जो बि बूथ बंदि कयो 4 पैसा वठो। हीअ छोकिरी मूंखे वणी वई आहे हाणे मुंहिंजे कोट में आई आहे ॿाहिरि न निकिरंदी। वॾेरनि फ़ैसिलो कहिड़ो कयो वॾेरा बि त सही अला पनाह न सिर्फ़ु फ़ैसिला भला कंदा आहिनि। फ़ैसिलो कहिड़ो कयूं अड़े मिसकीनो बाबा हाणे तव्हां वठो हे 4 ॾोकड़ वञो इहा तव्हांखे ॿाह न मिलंदी। मायूस थी वीचारा लॾो खयूं हलिया विया। उहा माई गेंडल शाह घर वेहारी 6 महीना कोन गुज़रिया। माई खे अॻे ई पेट हुयो अब्दुल्ला ॼमी पियो। अब समझो था अलाए न ॿुधो था अलाए न। 6 महीने पुट मश्करे कई ही शादी करण खां पोइ 3 महीने पुट ॼाओसि। ज़ाल चस मुबारक थी पुट ॼाओ थी कि हा 3 महीने से हाओ भॻो सो खिपरे जो को शौर वेझो हो। मिठाई जो को 2-3 किला वठी आयो। दोस्तनि खे चए मिठाई खाओ पुट ॼाओ आहे। अरे नालो छा रखियो थी चए तेज़ रहो। नालो छा आहे चए तेज़ रहो। वरी कीअं
जे ॿार पंधु कंदा आहिनि 10 महीने, हिन मुआरो छोरे 10 महीने वारो पंधु कयो आहे 3 महीने में, 3 महीने आयो आहे, नालो अथसि तेज़ रहो। सो ॿार 10 महीने ॼमंदो आहे न भाउ। ऐं हे साईं सगोरो देवबंदुनि जो बुखारी कॾहिं ॼमी पियो 6 महीने। कंहिंजे घर ॼाओ, गेंडल जे घर में ॿिजु कंहिंजो हो, पोइ हे मौलवी ओड चइबो आहे, छा चइबो आहे? पोइ जेको ओड हूंदो सो नबीअ जी गुस्ताखी कंदो या न? ॾाढे ॻाल्हायो। ये कैसेट मौजूद आहे मुंहिंजा अदा, मां तव्हांखे चओ त हिते कैसेट ॿुधायां। हिन कैसेट में ओड च मूंखे ॾिया सा, मूंखे हिन कैसेट में चवे थो त अल्लाह अल्लाह नबीअ जो हथ सां ॿेड़ो ॿोड़ियो। ओ मुसलमानो, मां तव्हां खां पुछां थो, अल्लाह ताला नबियनि जा बेड़ा तारींदो आहे या ॿोड़ींदो आहे? ज़ोर सां चओ। अल्लाह तबारक व तआला जी ज़ात बाबरकात बेड़ा नबियनि जा त तारींदो आहे, राजनि जा तारींदो आहे, जहान जा तारींदो आहे। रब करीम नबीअ जो बेड़ो कोन ॿोड़ियो। नाज़ अल्लाह माज़ अल्लाह चए थो नबीअ खे अल्लाह हथ खां वठी ॿोड़ियो। कीअं बेड़ो या नबी खे कीअं अल्लाह ॿोड़ियो? नबीअ खे हथ सां वठी ख़ुदा ॿोड़ियो। हाणे जा जेके मुवाहिद वेठा जॾहिं ख़र्च करे घुरायो सोहणे खे, उहे ख़ुशि पिया थियनि। नारे तकबीर, देवबंदु, सरबुलंद वरी कीअं आहे? अंग्रेज़नि जी पघार, अंग्रेज़नि जा पैसा, अंग्रेज़नि जो इमदाद, अंग्रेज़नि खां ॾोकड़, पोइ इहो सरबुलंद छो न हूंदो? जंहिंखे अंग्रेज़ खां एड मिले उहो कीअं न सरबुलंद हूंदो? ओ मुंहिंजा प्यारा दोस्त अज़ीज़, हिन खे लॼ बि कान थींदी आहे नारे हणंदे ख़ुदा ताला शल मुस्लमाननि जो ईमान बचाए। चयो आमीन। इन मौलवी जा लफ़्ज़ हम ये कैसेट हिते मौजूद पई आहे। इन में चवे थो त अल्लाह खे नबी करीम जी उम्मत प्यारी आहे। अल्लाह पे चाहियो त मां मुहम्मद करीम जे उम्मत जो ईमान बचायां। कीअं थो अल्लाह ईमान बचाए? नबीअ जे उम्मत जो हथ सां अल्लाह हज़रत यूनुस खे ॿोड़ियो। छो ॿोड़ियईं? इन जे करे त ॾिसो त मां नबीअ खे ॿोड़ियां थो, पोइ जे नबी ॿुॾी वियो त अब्दुल कादर पीरान पीर कीअं ॿुढड़ीअ जो